बोल सद्गुरुनाथ सेवालाल महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। भूल गई काना भुला गई रे, मुरलीरे नादे मा डुल गई रे। भूल गई काना भुला गई रे, मुरलीरे नादे मा डुल गई रे। भूल गई काना भुला गई रे, मुरलीरे नादे मा डुल गई रे। अरे राधा जांगळेरी वला। बोला, बोला। बोले माई मुरली वजायो श्री हरिया। तुळन कनाया गई रे, मुरलीरे नादे मा डुल गई रे। भुला गई काना भुला गई रे, मुरलीरे नादे मा डुल गई रे। काना भुला गई रे, वा। मुरलीरे नादेम डुल गई। बरोबर। एन कचा छंदे तो साधे साधती, हा। दिन जनक करती आपुला सुख कंद, सुखेर कंद मळत हो तो ये सत्संगे मळस। वा, वा, वा। किंवा हे नामे मळच, नामे मळच। पौर्णिमारो दन र, रात चांदणे र। हा। आणि रास केरी डान श्री हरी बोलाय, श्री हरी हे बोला। जन भजन कचा, भूल गई काना भुला गई। काना भुला गई। भूल गई। वासरू कोनी छोडी रा गावाडी रो। रे दूध काढे रो। बोल, बोल, बोल। आमळन बेभान हो। काना भुला गई हो, मुरलीरे नादे मा डुल गई। बेभान वेगी सुळन गोपिका। हा। वासरू कोनी छोडी गावडी रो, हम भुलगी दूध काढे रो। सामळन बेभान हो गई रे, वाह। मुरलीर नादेम डुल गई, मुरलीर नादेम डुले गई। जना? सारी गवळण गोळा तो वेना। बोला, बोला। मुरलीरो मन मिठो नांदना। मरज कलाम हो। भुला गई काना भुला गई हो। भुला गई। एक काना, एक कृष्णा, मन मोहना। तो कोण कच, तुझ आहे तुझ पाशी, पर जागा चुकलासी, जागा हा चुकलासी। तो महिला चाले एक गवळण छ, आध्यात्मिक गवळण छ, लेसरिक छ। हा। पछ काई काई मनक्यान गुंदे घड्या पाणी ठलाजू वेजावच। वा, वा, वा। पण जो जानकार मनक्या ओन कळच, जो गुरुवर्य बापू क्यो मन हमेशा, काई गोविंद, हमेशा पुस्तकेती दोस्ती करेस। वाचो, हा। अभ्यास करो, वाचाल तो टिकाल कच। वाचो कोनी तो कोनी। हा। आज तो विज्ञानेरो काळ छ। छ। मलकेर वात पलकेम कळरी छ। वा। एरे सारू जाणेरो काम छ, जाणेरो क? आजो आजो देवरजी मंदिरेमा। आजो आजो देवरजी मंदिरेमा। आजो आजो देवरजी मंदिरेमा। आजो आजो। ए आजो आजो देवरजी मंदिरेमा। कोई छेनी दुसरो देख घरेमा कोई। हा, हा, बोला। कोई छेनी एकली म तो घरेमा। आजो आजो देवरजी मंदिरेमा। आजो आजो। आजो आजो देवरजी मंदिरेमा। जंगलेमा। हरी ये हृदय मंदिरी, कोणी नाही माझे देहघरी। वा। अंबा होता सासरा, त्याने सोंबोदय केला चुरा, सोमभावे केला। ए काम क्रोध देवर मारा जंगलेमा काम। हा, बोला, बोला। काम क्रोध देवर घेत जंगलेमा। आशा ममता नणंद मारे सासरेमा। वा, हा, बोला, बोला। आशा ममता नणंद मारी सासरेमा। अरे भाई, वा, वा। मारो पती आजो रे तुकोबारेमा, मारो। वा, वा, बोला, बोला। खुशी आजो रे आज घरेमा। मारी सासरे चलेगी आज पलकेमा, मारी। वा, वा, बोला। सासरे चलेगी वो तो पलकेमा। हरी ये हृदय मंदिरी, कोणी नाही माझे देहघरी। वा, वा, वा। वृत्ती गोपिका, हा, आत्मा हा कृष्णेन केरी। केरी, केरी। आणि तल्लीन वेगी छा। हा। आणि एकांतेर माई काय आणि मला वास करा। वा। रममाण वेजावा। हावनी। वृत्ती गोपिका। बरोबर। काई कच? काई का? देह गोकुळ कानारो अवतार, मुरली वाज घरो। देह गोकुळ कानारो अवतार, मुरली वाज घरो। देह गोकुळ अवतार, मुरली वाज घरो। बोध नंद बुद्धी यशोदा। गुरु करो कळी। हो, संत तुकोबाराय क्यो, काया ही पंढरी आत्मा विठ्ठल। हा। नांदतो केवळ पांडुरंग। वा, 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 वा। ऊज काना छ। छ। 10 अवतार। एकेच भगवंतेर छ। वा, वा, वा। विष्णूपेक्षा महाविष्णू छ, काळेपेक्षा महाकाळ छ। वा। आणि ब्रह्मेपेक्षा परब्रह्म वेगळो छ। वेगळो छ। तुझ आहे तुझ पासी पर जागा चुकलासी। वा, वा, वा। कारण गवळण, आध्यात्मिक गवळणेर संवाद सांभळताणी हमार गुरुबंधू हरिभक्त परायण रामराव महाराज हनुमंतवाडीकर गायक, ओर सामती 101 रुपयार भेट छ। खातेती भगवान रकाड सुकेती, रकाड। सुकेती। हे गोकुळ हरी रो अवतार। विंद्रे कावडी तर रावण परवा होनु रे। वरती गवळले बाई जागिया, रुढी यशोदा कान भरागिया। गुरु करो करिया। 10 विंद्रे 10 गावडी। हा। विंद्रे गावडी चरच वनेमा। वा। मुरलीरो आवाज कानेमा। बरोबर। आवाज कना कळचा? हावनी। हा? वा। योगी। हा। चाखून योगी जाणीजे कचा। क, क। ऐसा कैसा ग माय योगी। वा। ज्या ठायी जन्मला तो ठाव भोगी। वा, वा, वा। आचार सांडूनी झालासी भ्रष्ट। हा। त्याने लाविली मावशीची पाट। देख। सोपी वाते। सोपी वाते। पण मात्र जन सद्गुरु कन जाया। हा। वर्मा वर्मी कळेना। वा, वा। करू गत काही। हा। कोण्या गुरुला शरण जाऊ, दाखविल सोयी, दाखविल। सोयी। साधू संत कबीरो पुरावा। ध्यान लगावा। तो दास गोविंद रे भोगा। साधू संत कबीरो पुरावा। ध्यान लगावा। चुक जाय जन्मेरो मेरो। साधू संत, चार वेद छो शास्त्र 18 पुराणेर अनुमतीती। हा। साधू संत केरे ऋषी मुनी। वा, वा, वा। अबे तोळी वडूर वाते खोटी पडी कोनी। अभंग म्हणजे कधी न भंगणारी वाणी। वा, वा, वा। ओरो नाम अभंग, ओरो नाम भजन। भजन पूजन कसे सारू रे? हा। मनक्या मनक्यापणो आये सारू। वा, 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 वा। बापूजी एक जाग क्यो। को, को। बोल बोलणो सोपा वाट, करणीर ढोलक न्यारी। हा। बोल बोलणो सोपा वाट, करणीर ढोलक न्यारी। देख। हा? हा। धामधुमेती आयनी डिलेम बहादुरी। वा, वा। बहादुरपणेरो चिलक चढाल उच्च मजला भारी। हा। प्रेमदास तो मार तुकारी, मळाल मुक्ती, मळाल मुक्ती हे। चौरी। हा, राम पांडा आडे रेवाळ। हेच वस्तीवाळ। ओनु सामती 51 रुपयार भेट छे भजने बदल धन्यवाद, धन्यवाद। सुशीलाबाई रामराव पवार महाराजेर अर्धांगिनी पत्नी, ओनु सामती देखील सुद्धा 51 रुपयार भेट आव, 101 रुपयार भेट आव, सॉरी। उदिन एक हातेती, याडी आणि भगवान सेवा भाया माता जगदंबा, हा। ओन रकाड सुकेती। बरोबर। कारण? हाव। काई सुकेती रकाड आज। टाइम हे तो आवगो छ। समोर हमार महाराज, महाराज। प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल। महाराज आजी लातूरेम बसार मेलचन, एर पेक्षा सुख कोण सोच आजी। वा, वा, वा। समदीच नी हमारा ऊ। दोई बेटा सर्वेसेन छ। हाव नी। आणि ऊ भजन कीर्तनेर माई हमेशा गुंग छ। हा। का? ओन कच छंदे तो असादे साधती, हा। दिन जन करती आपला सुख कंद। वा, वा, वा। सुखेर कंद मळतो, हाव नी। ए भगवानेर दरबारेमा। किंवा साधू संतेर मेळेमा। संत संगेर माई। देवा किदे देव दुःशासन। वा, वा। चले गो राजा रावण। ए बोल, बोल, बोल। अभिमान छोडतानी लागो नामेना। साधु संत ऋषि मुनी केगे जताना। हो, हेवा देवा छोडो, वाई जारे छो। वा, वा, वा। कारण का? हवनी। एकी में लाभ घणेरा, वा। जन्म जन्म के तुटे अंधेरा। वा, वा, वा। आपणे मारी हेवा देवा जते तोई निकळेनी। बरोबर। हमार तुकाराम महाराज गड राजेवाडी हमेशा क। हवनी। हा, ऊंच नीच करेम काई पडोच, दामणीर खिला आदर घडोच। वा रे वा। ठोकर लाग जावच। बरोबर। अडकण पड जावच। हवनी। ए सारू हेवा देवा काढन फेक दा, सत्संगेम आवा। बरोबर। कोनी का? भगवानेरो नाम गावा। हाव रे। अब वाना वानार भजन वेगेच। हेगे। हम तो हम कानू केरोच वामन मा। का? म थांब जाऊन काहीतरी आप समाधी लेलो केरोच। हाव। किंवा मौन धारण करून। हमारा कुई है बापू। तम मर गे, हमारा कुई है। तमार दुकान बंद पड जाय। काई छेनी, हम तेरी दोई भी करना काचा। कोनी? मर जाणू तम। हा, आर्यन महादेव पवार, महाराजेरो पोतो, रामराव महाराजेरो पोतो ओर सामती 101 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। भजन दुसरो छ। हा, चालेल। कारण का? मन हे राम झाले, मन हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासून निवृत्तीकडे आले, निवृत्तीकडे हे। मन मारो राम वेगो, ए संत चरण लागो, ए मन मारो राम वेगो, ए साधुरो चरण लागो। राव बापू। राम झाले, मन हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासून निवृत्तीकडे आले। कारण ये भजने बदल, हा, उत्तम तुषाराम। वा, वा, वा। उत्तम तुळशीराम भगत महाराज राठोड आणि ओनूर बेटा, ओनूर सामती 51 रुपयार भेट आवछ, ओ सत्संगेम लागे। हा। करतानी ये भगवानेर मंदिरेम रामज हेगे, रामज। हे। कशा प्रकारती वेगे? हा। श्रवण मनन वज्रे निज ध्यासा। पायरी दिसो रे ऊपर खासा। ए सद्गुरु मना लागो, मना लागो, ए सद्गुरु चरणा लागो, मना लागो। निज ध्यास, साक्षात्कार आणि मुख्य पायऱ्या चार। हो। पण हानू तो नव विद्या भक्ती के, पण ओर पैकी मुख्य छ। छ, छ। ये चार पायरीती ऊपर जाये। वा। तो देही तो विदेही हे जाये। बरोबर। तुकोबाराय के, आम्ही देव पाहोयासी गेलो। हाव। माझा मी देव होऊन ठेलो, देव होऊनी ठेलो। म्हणजे पुरुषेनच अधिकार छ काई? हाव नी। मार मातान बी अधिकार, जेथे सर्वासी अधिकार। हाव छ। कलियोगी उदार हरीच्या नामे। वा, वा। नर होता नारी। हा। होका दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तोची। देख। रामनामाचे पोवाडे नित्य ज्यांचे कानी पडे। हा। धन्य तो संसारी रामनाम उच्चारी हरिनाम उच्चारी। अरे तमारो चरण लागो। तमारो चरण लागो। आणि बापेर धन देखो पुण्याई। मारे नदी बेना फायदेम आई। बोल, बोल। सुते जको उठो लागो। मन मारो मारो। ए, बापू चरण लागो। मन मारो मारो। मन योगी छ, हा। मन भोगी छ, मन जोगी छ। वा, वा, वा। जेन आस लगन लागी छ। हाव नी। कोनी का? काई का? वो रोगी मनख्या निरोगी हेगो। हेगो। देही तो विदेही हेगो। हाव नी। कोण कच, पहा पहा मुक्तीचा सोहळा कच। वा। हा? हाव नी। ह्याची देही ह्याची डोळा, पहा पहा मुक्तीचा सोहळा। पहा पहा मुक्तीचा सोहळा। ज्ञान दृष्टीने तयासी तू पाही कच, बाह्य चेसुनी दिसणार नाही। हाव। ओरे सारू। काई? श्रवण मनन निध्यास आणि साक्षात्कार। वा। लक्ष तो अलक्ष करे चावच। चावच, चावच। एकाग्र चित्त चावच। हाव नी। कबीरदास केवो। काई? मन मार्गे मैदा बनाओ। वा। निकालो उसका तेल रे। बगैर बत्ती के चिराग जलाओ, देखो गुरु घर। वाळवंटी चंद्रभागा, वत देव भागा। चालो, चालो मानवा रे, पंढरी विठू धोकियो। मानवा रे, पंढरी विठू धोकियो। वाळवंटी चंद्रभागा वत देव रमेरी जागा पांडुरंगा। हा। आवीट माय विठेना, वा। जवळी आहे परी भेटेना। बरोबर। आपणे कन छ। छ। साचा आणि मवाळ। वा, वा, वा। माऊली क्यो ज्ञानोबाराया। साचा आणि मवाळ मी तुले जैसे रसाळ, हा। अमृताचे कल्लोळ तैसे परी। आता काही बोलेवाळा मनक्या छेनी काई? छेनी, छेनी। लातूर जिल्हा खूप छ। छ। काहीतरी हमार बोल सवांगो लागतो हणू करताणी। हाव नी। हा। महाराजजी वोनू रे सासुरे कार्यक्रमेन तिरुमीरा आणि वर्षे श्राद्धेन बी। बलाय। आणि एकदम कालेना अब प्रचार मै हमने सुद्धा लोक अंगा करे, तमने छे तांडे मोळकच महाराज चालो करन। हाव नी। घणेच प्रेमेती, हा। घणेच कळवळेती के जना, सुटी खंती के जना। हाव। जाणू पडो मना। खूप फटू आणि महाराज तमारा। जेवण करे ते अतरा माई महाराज आणि सवारे दाडो फटू करे नगराध्यक्ष करे काय आपण भाऊ? हाव नी। ओनूर फोन आय दोयरो, वा। की महाराज तमेन आणू लागच। हा। कार्यक्रम काई छ बा? कळसेरो कार्यक्रम छ। याडी जगदंबा सेवा भायारो पर्व काळेरो टाइम छ भा। बरोबर। सापड गे ये बी। हाव, मोकळे देते आंबे। कळली का? हावनी। आली। पाच जणार मुंडे माहिती आहे तार। दाड कार्यक्रम 3, 3.5 तास। हा। एक तेजेर ऊपर बोलतानी। वा, वा, वा। हा? हावनी। आणि वतेती धावपळ करतानी ओर माई पाळी वजी। ऊ बी येळ चुकातानी। वा। कारण की आचे कामे सारू जर निकळे तो कती अडचण आयेनी। जैसी वेळ पडे तैसे होणे घडे कच। हावनी। हा, रामदास स्वामीर बोल छ। छ। पचा वेळ प्रसंगेर ऊपर। वा। बापूजी गुरुवर्य क्यो, आकृती छळ आरो संतेमा, वा। लार लार बदनाम पदरे, लार लार बदनाम पदरे। आचे लोकून बदनाम।